छोड़, टांग दे खूंटे, कित्ते कोन जाणा। क्यां तै कोन जाणा? क्यां तै कोन जाणा? कोन जाणा तो कोन जाणा, कह दी। बिना आज तनख्वाह लेके मुंह पर मारूं हूँ थारे। ए, क्यों मारे? एक मिनट में कह दी। हमने कौन सी ससुरे की तनख्वाह? अच्छा, घर की सरकार कोनी, जी में आया जिद कह दी चली जा, जी में आया जिद घरां राख ली। अरे मेरी उड़ै तो कोन चालै, अड़ै चालै है मेरी। अरे कोन जाण दूं। क्यों कोन जाण दे? दिखायो, दिखा लठ, देवां करतुआ का मैं। क्यों देगा करतुआ का मैं? तो डट जा एक बार, दे डांट ले। तो क्या हो गया, क्यों लड़ण लाग रहे सो दोनों जणे? दुनिया तमाशे देखे बाहर खड़ी। अरे मुश्किल तो आज फंसी है, तू जाके दिखा मन्नै आज घर तै बाहर डंक टेक तू आज। आज मैं नू देखूं, आज खेत में जांदा है कोनी। हाँ, खुद है कि मैं करके खाणा है कोनी, मैं जाऊं तो मन्ने ना जाण दिए। ए ममता, थोड़ी सी कम बोल ले, तेरा धणी सै यो। धणी है तो सिर पर धर के नाच लियो धणी ने, बोलण का लखण कोनी इसने। तन्ने लखण कोनी। क्यों कोनी मन्ने? नौकरी लग गया, तू किसे ने बोलणे कोनी देंदी। बेरा ना तेरे के घमंड हो रहा है? घमंड नू हो रहा है, यो घर मेरी तनख्वाह तै चाले है। इसी तनख्वाह हमने कौन सी, इस तनख्वाह का आग लगा दे। भूखे मरोगे भूखे। अच्छा, तू ही कमा के खुआ हमने। ये तो है ही। एक लठ में कला करेगी तो चक्कर में हो। अरे रहण दे। चक्कर में तू ना रहिए, अनपढ़ कोनी, समझ में आगी ना बात? हाँ। सारे घर के है ने, 112 पे फोन कर दिया, चक्करी काटदे फिरोगे। तू फोन नहीं करते, आज नू देखूंगा, इस घर तै बाहर जाके देख, के तो तू ही कोनी, के मैं ही कोनी। तू तो सै कोनी कड़ियां तै। हाँ, मैं कड़े तै कोनी। अर जब तू घर तै लिकड़ तू आज। कि मैं तो शर्म कर लेनी हूँ, देख ले, मैं भी तो खड़ी होंगी, क्या कहने लागी तू छोरे ने? फिर खड़ी रहो, किसी ने कही है तू अड़ा? ममता। हाँ। हो ली तैयार? दिखदा कोनी? हाय बेटी, इबे तो टाइम रह रहा सै घणा, एक आधा काम कर ले रही तने। हाँ, रोडवेज में मेरा बाबू लाग रहा है, बस भी आवे है कोई टाइम सिर, ठीक सै, उड़े जाके खड़े होना पड़े, बस आले मेरी बाट ना देखे, मन्ने बस की देखनी पड़े है। हाय बेटी, आधा आधा घंटा में घणी बस चाली जा सै। छह बार तो कह ली, एक स्कूटी दुआ लियो, एन 10 मिनट पहला लिकड़िया करूंगी, के जरूरी है? हाय बेटी, फिर स्कूटी ले ले, लोन पर ले ले, तनख्वाह में तो किस्त कटी जाएंगी तेरे। हाँ, ठीक सै, फिर घर तो वा बात पड़ोसिया के सहारा चालेगा, है ने? हाय, पड़ोसिया के सहारा क्यों चालेगा? फिर बेटा तेरा कमांदा नी है, लोग तेरा सारे दिन उसमें वाह वाह से होका पाड़न तै फुर्सत कोनी, तन्ने घर के काम गिणाण तै फुर्सत कोनी, कमाण आली एकली के करे? हाय बेटी, इतना तो सै ने, भैंस का दूध बेचा, उसमें भी सहारा लग गया घर का खर्चा तो। रहण दे, बेचण आली तू दूध, मेरी तनख्वाह के सहारे यो ढूंढ चाल रहा है, नी एक दिन में बेरा पट जे, अक कमाई कुकर होया करे। हाय बेटी, तेरे नौकरी लागण तै पहले यो घर चाल्या ना करता के, या इब्बे तेरी तनख्वाह दिखण लागी सै तने? कमाऊं हूँ, जी तनख्वाह दिखे है, थारे की ढाल कोनी, अक घरां बैठी रोटी तोड़ू हूँ। हाय बेटी, कमा कमा के हमने भी हाड काले कर दिए, म्हारा तो करेड़ा काम किसे ने कोनी दिखदा। हाड काले ना कर रखे, तेरी माँ ने जामणू ए काली जामी थी तू। ए रंग तो काला सै मेरा, मान ली, फिर काम धंधा थोड़ा कोनी करया, कहावत सै या तो एक। रहण दे, कहावत ये मेरे आगे ना सुनाया कर, आई है कहावत सही है। ए भगवान, तू स्कूल में बालकां ने ये सुनाती होगी कहावत, हैं? स्कूल में ने ढंग की चीज सिखा के आऊं मैं बालकां ने, ठीक सै, और उसे चीज की मन्ने तनख्वाह मिले है। और ये घर में ढोबरे मांजण की तनख्वाह कोई ना देता मन्ने। हे भगवान, आए, हम ढोबरे मांजा है, इसका मतलब म्हारा ही कोई वो है कोनी, इज्जत है कोनी घर में, हैं? मन्ने नु कही है इज्जत कोनी। तो? सांझ का तो आके करूँ हूँ, साग रोटी कोन बनांदी, भांडे कोन मांजदी, घाल के कोन देंदी सबने रोटी। बेटी, ये दो और मोल लियोगे मन्ने? नहीं बेटी, ये दो तीन काम कर लिए। एक एक काम होगा, चाहे तो घर का करवा लियो और चाहे बाहर का करवा लियो, ठीक सै? सिर पर नाचण की जरूरत कोनी। ये मैं कड़ा सिर पर नाचू थी तेरे, इतनी हिम्मत मेरी कड़ा सै, तेरा सिर पर नाच लियूं। तेरी तो बड़ी हिम्मत है। मेरे ही लिख रखा सारा धंधा घर का फूकना, सवेर का शाम ताई। नौकरी के होगी, चाले होगी, फिर करूं भी के? दो अन्ना का धंधा करे है, न्यू सोचूं हूँ, पार पड़ जाएगी, न्यू ये देखी जाएगी। के जुल्म होया, देनी घर में के बढ़ रहा है? सुना है के? क्या ला रही है? हाँ, क्या कह के धंधा का लाग रही, काम करने का, काम धंधा थोड़ा घर में। वा बात तो तेरी ठीक सै, काम तो सै, हर काम तो कर्म हो सै नी, फिर घर में कलेश क्या करो तुम? के कर्म हो सै, यो कर्म सारा मेरे लिख रख्या सै के फिर, न्यू बताओ। लिख्याड़ी की बात तो न्यू है, इब घर में आपे काम नहीं करना, दूसरा कौन करेगा, तू बता दे। और उस बहू का गैल क्यों कलेश करया करे? सवेरे ड्यूटी पर जा हुआ, सांझ ने घर आवे। तो स्याणा न्यू बताओ, स्कूल लागण तै पहले ना घणा ही टेम हो सै, और टेम तो तैयार हो ले सै वा, उन्होंने न्यू कह राखी बेटे एक आधा काम निपटा के सही, और फिर तू तैयार होके चली जाया कर। मैं रोकू थोड़ू, मन्ने बेरा है, काम करे सै, तनख्वाह हो सै, महीना आला दिन उसका सारा घर चाल रहा सै। तेरी बात मन्ने सुन ली, और मन्ने बेरा इन बातां, फिर आपे के कर लेंगे, जब अगली कौन सोचती। स्याणा, मन्ने तो सोच राखी, फिर घर में सै ने, सारे मिलके चालन है, जिदे काम चाल्या करे सै। थम न्यू बताओ, एक आदमी तो पूरे दिन काम करी जा, और एक ठाली बैठा रहे, एक काम न करके, बोले मैं तो ड्यूटी पर जाऊं सूं, बताओ ही। तने एक कहावत कौन सुनी? अक उस म्हैस की लात तो दुनिया ओटे है, जो उनसे दूध देवे है, और जो दूध की न मूत की, उसकी कौन लात ओटेगा? तो भी नळ दिन बहुत तनख्वाह लिया है, तो सैनी थोड़ी बहुत तो देख ओटनी पड़ेगी उसकी। ओटण नै मैं के नाटूं सूं। बस भी तो। फिर मन्नै न्यू कह राखी, बेटे एक आधा काम निपटा जा ना, सबेरे मेरे पे काम की कितनी दाब हो जा, या ड्यूटी पर जावै, इसकी रोटी बना के दूं तैयार करके नै, हैं? बोले, ले मैं एकली कमाऊं, तेरा छोरा कमावै नै, तेरा धणी कमावै नै। बता के करूं? एक बात ये डांगर मैं न्यू पालूं सूं, अक ना तो टिंगर धंधा लाग रहा, तो अन्ना का सारा लाग जाएगा। सारा तू तो सोचै लाग जाएगा, अगली का तो घमंड हो गया। उन दिनां नै भूल गई, जब मन्नै इसके बाप नै न्यू कही थी, अक चौधरी साहब, मेरे तो छोरी एक सूट सूट में है, मेरे को देण वाली नै किम्मे कोनी। अर आज या न्यू कहै है, अक मेरे नै के बन गई। फिर या बात तो ममता नै सोचनी चाहिए। अक तू आड़ै ही पढ़ाई लिखाई है, बाकी तो इसके बाप नै तो 10वीं कराई थी, पढ़ लिख के आड़ै तै लागी होगी नौकरी तो। इस बात का तो स्यान इसनै ही मानना चाहिए। अर जिंदगी बनी तो इसकी बनी सै, अपणा के है, आज सां काल कोनी। या बात तो ठीक सै तेरी, स्यान इसनै मानना चाहिए। फिर कोई कोई माणस हो है जो बात नै समझ्या करै, अर कोई इसा हो सै अक बेगोला जिन्नै न्यू ऊंच नीच का ख्याल ए कोनी होंदा। अर यो तो चौधरी बढ़िया माणस सै, इब भी न्यू कहै, चौधरी साहब, मेरी बेटी जिंदगी बना दी तन्नै। अर वो तो उस टाइम थोड़ा न्यू भी लिहाज सी थी मेरी, मान्या करदे, चाल्या करदी। इब टाइम कौन सा आ रहा है, इब तो चपड़ासी भी ना लाग रही, या तो मास्टरनी लाग गई। जिद्दे तो भाग जागे। अर चलो ठीक सै, बालकां की जिंदगी बन गई, हम तो खुश हां। और दूसरी फिर चौधरी न्यू कहवै रै, न्यू कह, तू इतनी सोचै, तेरी छोरी नै भी किमे समझाया कर थोड़ी बहुत। चौधरी नै तो या कह दी, अक जी मेरी बात सुन लो, छोरी ब्याह दी, थ्या दी, हमनै तो धरती दे दी, इब ताम जाणो अर थारा काम जाणै। के चौधरी नै तो फिर कह भी के दिया फिर। और चौधरी की बात सुन ले, चौधरी की के तरह हो गया। चौधरी नै तो इसकी सूट दिया था बेचारा नै, जिसा ब्योंत था उसा। हाँ। उड़ै बगाए गया है कि न्यू बोली, बोले, यो सूट सै के ही डाल के, तो बोले, मेरा मांगण वाली भी कोनी, ले जा। हे भगवान, यार, मन्नै ले इस बात का बेरा ए कोनी रै, बेहूदी आदर मान तक कोई चाहिए, इनका अगर खोटा पीसा दे देना, वो भी अच्छा हो सै। तन्नै क्यूकर बेरा पड़ेगा? फोन तो मेरे तो रात मेरे गैल बात हुई थी। हद होगी भाई, इस बहू पर तो। हद होगी, होगी तो होगी, के करां, के लाश ये तो स्याणा देख, अच्छी बात कोनी। अच्छी बात। उसका जिसा ब्योंत सै नै, आदर मान तो उसनै सूट दिया सै नै ल्याके। अगली का बाप और अगली जाणै, आपां नै के मतलब सै? ये तो के मतलब तो क्यों कोनी स्याणा, रिश्तेदारी सै। अपनी रिश्तेदारी पाछै, पहले इसका बाप सै। है या ना? तो गलत बात सै। या बात तो मैं ममता तै पूछूंगी। क्या खातर पूछै, तेरे क्या आंट लाग रही है? आंट क्यों ना स्याणा, रिश्तेदार का रिश्तेदार इज्जत ना करेगा तो फिर करेगा कौन है? गोबर में डला मार, छिट्टम छीट। अच्छी बात होगी। थाम तो मन्नै चुगरद तै बांध दो, किन्नै ना बोलिए तू तो। खातर बोल लगी ना, रोला बढ़ेगा। और न्यू कर, किमे काम सै तो कर ले, खामखा आसान ना आओगी ना, तो आड़ै कलेश कर देगी। कह थी रे, आके तो मैं ही करूँ सूं काम, बता के छान ठाओ सै। डांगर ढोर का करी पाऊँ सूं, आके रोटी सब्जी रह जा है, सब्जी ले माँ तू छोक दिए, मैं तो हार रही सूं, सब्जी भी मैं छोक, एक रोटी पो सै, चार वे भी गैस पर, चूल्हा पर तो काम में ना करा। कर ले काम, जा। करूँ सूं ले, मेरा तो लिख रखा है, मन्नै तो करना ही पड़ेगा। और मैं भी उन डांगरां नै ले जाऊंगा एक बार। कौन है? हाँ, सुंदरपाल। कड़ै जाण लाग रहा दोपहर में? कड़ै के जाना रहा हूँ, डांगरां संभालो यार, के पानी पात पे आया हूँ। हाँ, दोपहर में बांध राखे होंगे भीतर ही पहली। बांध तो राखे हैं, फिर थोड़ा न्यू पानी पात पी लेंगे और जोहड़ में लौट आओगे तो गात सीळा हो जाएगा। हाँ, बात तो ठीक है, हाँ। गर्मी पड़ै है। गर्मी के थोड़ी पड़ै है मेरे। और न्यू कहा करूँ, भैंस नै और कुत्ते नै तो सब तै घणी गर्मी लागै है। लागै तो है भाई, फिर यो पल्ला सोचदा तो कोनी। ले दो बूंद गेर दे तो मेरे इसके घाटा के। हाँ, बादल ये काढ अच्छा, सवेरे तो इसा घुट गया था। किसा बादल काढ है, बादल तो बूंदाबांदी आओगी। एक बार तो डराए दे है। अगर बंदरा, वो कहना रात नै भी न्यू हो जाए, उसमें बादल से हो गए, और बारिश आओगी, खाट भीतर करवा दे, उल्टे फिर काट ले। आंधी, आंधी आके रहेगी, वो नर्रा रेत उड़ के आओगी। आंधी के मैं थोड़ा डांगरां धोरै सोऊं। और नर्रा बालू रेत मुंह के ऊपर सा काम, दूसरी खाल आण हो जाए। अरे ठीक है। मैं तो ये छोरा नै कहूंगा भाई, न्यू कर दो, 4000 ईंट मंगा के ना, और इसकी चार दीवारी करवा दे, गेट लवा दे। हाँ, वो ओट तो हो जाएगी। ओट भी हो जाएगी, फिर यो रेत आला करड़ा काम सै मेरे यार। रेत आला भी हर भाई न्यू खुल्ला में तो आवारा पशु आ जा, और भैंस के मार दे, गां के मार दे, बेरा पट्टे। आवारा पशु सुन ले, वो महावीर नहीं है। रात नै उसकी झोटी खोल लेगे मेरे। अंबर? अंबर की। तन्नै कोनी बेरा? ना भाई। सब बदगाम में रुक्का बैठ रहा रात नै। और कमाल की बात तो यार, महावीर उड़ै सूत्या था। अरे न्यू फिर उसनै जमा ए बेरा कोनी पाट्या, जागे कोनी आई। तू इसी बात कर सुंदरपाल, जै बेरा होंदा तो वो के बोला कोनी है। हाँ, तो वो भाई गहरी नींद में सुत्या था, सारे दिन तो काम करे। तेरा भला हो जाए, तेरा सारा गांव नै मेरा माग महावीर की तो कुत्ता भरी की नींद सै, मिनट में उठ लिया करे। मैं बताऊं, उल्टे लागे जब फूट जाए हैं। हाँ भाई, न्यू लाग के अगर उल्टे लाग उड़े तो ऊँट पे चढ़ो, कुत्ता खा जाए। हाँ, तो खा लिया ना। अरे, और सब नुकसान हो गया ये तो। सब छोरा और बहू से कलेश कर रहे हैं, बोला, "तुम जाण के खुलवा दी।" हम जाण के खुलवाओ, बोले, "आपके घर की चीज जाण के क्या तेरे खुलवाओ?" अरे, फिर उन्हें तो कहनी ना। ना भाई, इसा आदमी कोनी वो तो, वो तो बहुत भला आदमी है। अपने घर में नुकसान कौन करेगा रे? अरे कोई कोनी करे। अरे भाई, आदमी भी देख्या जाए भाई, कोई दारू पीणिया हो, कोई अल बल करणिया हो, उसकी तो मान लिया, वो तो उसमें तो बीड़ी ताई का बैल कोनी। हाँ, देख ले आज के बन रही है। हाँ भाई, बेटे भगवान आजकल। सवेरे मैं गया था मामा, फिर के ज्ञान है? बोला, भाई ज्ञान के है, मुश्किल हो रही है। मैं, क्यों, के बात होगी? मैं, एक झोटी खुल गई तो के बात होगी? बालक तो तेरे कमावै हैं। बोला, कमाण बालक तो किमे कमावै जो कमावै, बहू कोनी ली पड़ती। बहू न्यू कहा, बोला, बुढ़ंगड़ तन्ने खुलवाई सै, बोला। और एक इल्जाम और ला दिया। हाँ। बोला, किसे करे, किस रांड रूड़ी गेल्यां बतला रहे हैं। बताओ। बुढ़ापे में ये ब्लेम भी लागे हैं। हाँ, तेरी शर्म कोनी आई उस बहू ने? शर्म आजकल ये सै, आज तो ससुर की जेठ की मूछ पाड़े हैं। अरे, बखत घणा खराब आ गया यार, आगे किसा किसा बखत आओगा आगे बता। देखिए तो के के देख देख के मरना होगा। बेरा ना के के सुननी पड़ेगी यार, ये बात सुना ना अचंभा हो है। एक टाइम तो वो था जो ससुर का आगे बहू बोल्या कोनी करती। बोल्या, मतलब, आंदा ना सुसरा स्यामी ते, तो न्यू राह में टल के खड़ी हो जांदी, वो लिकड़ जांदा ना, फिर जाया करती। और आज देख ले। आज तो भाई कोई शर्म खवा मार के लिकड़े हैं। हाँ, हाँ, और फिर घूंघट काढ के न्यू कहेंगे, पाड़ लूंगी मेरा ससुर की मुच्छां ने। हम भाई जै न्यू कह दें ना कि बेटा थोड़ा देख के लिकड़, बेटा तन्ने दिखदा कोनी, तेरी फूट रही है। हाँ, तू लिकड़ जा बोले। हाँ, तू डट जांदा बोले। बड़ा यो काम हो गया। वक्त खराब आ गया। वक्त घणा खराब आ गया, थोड़ा कोनी। नाश कराई है। समझ ले, तू देख रही है सुंदरपाल। मैं बताऊं के, यो भाई जहर का खाणा हो गया और सब में गर्मी होगी, किसे तो उठे भी कोनी बात है। एक दिन ऐसा होगा, मुझे डर लगा है कि माणस तो चूल्हा चौकी करेंगे और बीरबानी नौकरी करेंगी। और करण लाग रही रे। हमारा हो रहा हो। हैं? और छोरा घर का काम कर और बहू तारा नौकरी लाग रही है। अरे मना कह दे शूटिंग करना, मैं कहा भाई यो काम ना करो। फिर वो चौधरी भी कहने लगे, बोला चौधरी साहब, छोरा लागो से बहू लागो, तनखा तो तेरे ही आओगी। अरे तनखा तो आओगी, कह दे तड़के डिठोरा दिखाओगी, वो कौन उठेगा? डिठोरा की सही कोनी। हाँ, तो डिठोरा तो करेगी यार। एक बात बता, माणस कमाओ ना तो ना ही कोन ले, और लुगाई 2 रुपये कमाण लाग जाए, उसको तो नखरे कोन ना उड़े। नखरे, अरे नखरे, नखरे तो देखे जा, फिर यूं तो देखे भाई घर में काम से, ये तो कर लिया, घर का काम कोनी करे, मैंने कहूँ पानी का गिलास को उठावा ना। फिर उनका घमंड हो जाए, क्या ना काम करे थी, वो ना समझ तनख्वाह ले आऊं मैं, क्यों काम करूंगी, मैं नौकरानी थोड़ी सूं। सुंदरपाल भाई, बात बात में डांगरां ने भूल गया। हाँ, ठीक से भाई, जा संभाल ले। हाँ, और के करे, मैं टाइम आग पड़े है मेरे। हाँ, ठीक से जा भाई, मैं भी, मन्ने भी काम से, मैं भी जा। अरे यार, वो सारी बाड़ी बळगी, दोबारा बोणी पड़ेगी। हाँ, देख ले, 1-2 दिन का टाइम काढ ले, फिर बोवांगे। सुनो के? ठीक से तो है। हटा ले पैर। बैठ जा। ठीक से तो बता दिए मन्ने सांझ का फोन करके। ठीक से। आगे के तू? हाँ जी। एक कप चाय बना देना, सिर दुखा कसूता है। तो दिमाग खराब हो रहा है, मैं तेरी बाट देखो तो आके चाय पियाओगी। तो तेरा दिमाग खराब हो रहा है कि? तन्ने नू कोनी भी बेरा, अक सारे दिन ड्यूटी करके आई हूँ, खाली ना बिठा रखी थी मैं किसी ने। मैंने को तो ठाली बिठा रखी थी। फिर? अरे तो काम करके आई है, तो मैं कौन सा ठाली था? तू ड्यूटी करे तो मैं खेत कमाऊं हूँ। खेत कमा का आ लिया होगा दिन में 2 बजे, जिसका खाटे लिए पड़्या होगा। और मैं नू देख ले, इब आके पड़ी हूँ सवेर की लिकड़ेड़ी। तू सारी रात खर्राटे मार मार सोवा है। फिर? और मैं सारी रात पानी दूंगा, मेरे लिए ओढ़ो तरपा। मैं तो महीना आले दिन गफ्फा के गफ्फे ले आऊं हूँ नोट, तू ले आवे है? तू महीने का महीना ले आवा है, और मैं हर छठे महीना लेने ला रहा है, और तेरा पेट भी छठे महीना वाला तो पड़ा है। 6 महीने आले तो 6 महीने में रुपया की शिकल दिखे है, महीने के महीने आवे है ना, उसमें चले घर का खर्चा। आया है पेट पाल दिया, मैं पालन लग रही सारे घर का पेट। हाँ, पालन लग रही है, खेत में के दाने नहीं बोऊंगा तो तू के कितने पेट पाल देगी? फिर के करे है उसमें? तो ईब ओले पड़ गए, ईब आंधा आ गया, ईब पानी का भर गया, ईब नू हो गया, 70 ढाल की बात रही जा है। फिर तन्ने बेरा खेती नहीं हो जा है। फिर क्यों रोवा था इब कर्मा ने? अक सारी बाड़ी बळगी, दोबारा बोनी पड़ेगी। बात ये है सीधी सीधी, तन्ने चाय बनानी है तो बना ले और मन्ने प्या दे। मेरे वाला बला के तो पी लिए कॉफी, मैं तो सोऊं हूँ थोड़ी देर। सो जा फिर, मेरी बाट ना देखी, मैं बना के दूंगा तन्ने। तेरी तो क्या बाट देखनी है, दोनों माँ बेटे की नीत हराम हो रही है। अच्छा, नीत भी म्हारी हराम हो रही, तेरी हराम हो रही है। जब तक तन्ने ड्यूटी ज्वाइन करी ना, तेरे तो नू होगी, मेरे कारण का घर चाला है। तो चाला है फिर, इस बात ने मानो, एक्सेप्ट करनी सीखो कि मैं बात सही है। नू करया कर, तेरे नौकरी सर पर धर के ना चली। के जे इस नौकरी के ना रुपये देने घरा बंद कर दिए ना, आंख लिकड़ आओगी सारे घर क्या की, समझ में आ गई बात है? तो टाल कर दे ना फिर, कौन मांगा है तेरे पास? मैंने कौन मांगा है? मैंने भी कौन ली है? ना, तने तो लिए कोनी। कद ली बता? क्यों? या चैन कोनी करवा के दी? हांडा कर मैं करवा के दी, तने दी थी, तने करवा ने, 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 नहीं, क्यों तने ने, ने करे है? बोल नहीं बागे, होगी बोलती बंद। बिना काम एड़े तो मारा ना, ठीक से, एड़े ना मारे। आराम कर ले। दोपहर का आड़े पहले टेंशन हो रही, सारी बाड़ी बळगी, दोबारा बोनी पड़ेगी। टेंशन ये थारे है, और तो सारी दुनिया नुए मरदी मरे है। मैंने के मर्दी आई थी। ए भगवान, ये भांडे धो के बाहर ते जाके आई सूं, इतनी देर में डिग ला दिया जमाए। क्यों बरड़ाण लाग रही है, के हो गया? ए साची बरड़ाऊं हूँ, चाह बना के पी ली थी, भांडे भी मांज दे रे। हाँ, यो ए काम रह गया मन्ने। सारे दिन काम करके आऊं हूँ, चाह की कप तो धर पे बना के कोन दे जा। आप बना के पी ली, तो इब इन भांड्या का रोना पड़ गया। एक काम करो, ना मंजदे ने, लेके ईंट अर सारा ने फोड़ द्यो। आए ममता, ए चाह पी सै तो भांडे दो एक तो मांज ए सकै थी, पूरा दिन तो मैं ए लागी रहूं सूं। मैं भी पूरा दिन काम करके आऊं हूँ, थारे की ढाल कोनी। अगर कोए काम करया तो करया, अर नी चला के पंखा सो गए। बेबे, पंखा तले भी तू ही रह है, मेरे नसीब में पंखा ना लिख राख्या। मैं तो घरां रहंदी कोनी। इस महीने 2500 रुपये बिल भरा है बिजली का, कड़े तै आ गया फिर वो बिना पंखा चलाए? प्रेस भी तू ए करे सै, मैं तो सर ने धो एर अपने न्यू करके धर द्यूं सूं तै। मन्ने तो प्रेस करनी पड़ेगी, थारे की ढाल कोनी अक घरां पड़ी रहूं, नौकरी पे जाऊं हूँ, चार लोग जाणे हैं मन्ने। बेबे, हमने तो जाणे ना गली का कुत्ता भी, करां के? हमने जाणे भी कोनी, जिसे थारे लक्षण सै। हाँ, ये लखन ने के कर दिया? अच्छा, थारा ढूंढ बसा रख्या सै, इब के कसर रहगी? मेरा बसा रख्या है, जो ब्याह के ल्याया था उसका बसा रख्या है, मेरे ढूंढ मांगे है। ये तो वो भी तेरा किमे लागदा होगा, तेरा सुसरा होगा वो भी, और जब ए पैदा होया होगा, हैं, जिसका तू ब्याही आ री सै। फिर मेरे पे क्यों ठाडू ठाडू बोले है? किमे देखे कोनी, भूल रही मन्ने। हाय, इतनी क्यों डाडण लाग रही है? गाल में जानिए भी, दो आदमी सुनेंगे तो के कहेंगे? के कहेंगे? तम बुलवाओ हो जिद बोलूं, नी मन्ने शौक कोनी। सारे दिन तो ओड़े भैं भैं लागी रहूं हूँ बालकां के गेल्ले, अर घरां आंदे थारा घर का धंधा नी फूक के देंदा मन्ने तो। धंधा के करे सै? अर रही बात बोलण की, तेरा तो जणा मुंह में बोले कोनी, तू तो गूंगी सै। गूंगी थी मैं तो, उरै आए पाछे जबान लागी अर तमने लगवा दी। अरे एक काम कर, काम तो मैं करदी ए कोनी, आज अपनी पो ल्यो अर खा ल्यो, ठीक सै? क्यों? क्यों तू के? कोनी खांदी? ना, मैं ना खाऊं, इतने कमाऊं हूँ, बाहर तै मंगवा के खा ल्यूंगी, ठीक सै? तेरी पो ले अर खा ले, अर तेरे जामण ने खुआ दिए। तो कमावे सै ना, या भी न्यू सोच, कुकर लागी सै तू? कुकर लागी हूँ। हैं? कुकर लागी हूँ, मेरी मेहनत तै लागी हूँ। और मेहनत, तेरा बाप ने तो 10वीं करा के आड़े भेज दी थी, या पढ़ाई तेरा सुसरे ने, सर मैं तो नाटगी थी, ना पढ़ावां और रहण दे। पढ़ाई पढ़ाई थी, मेहनत थी, दिमाग था, जिद नौकरी लागी हूँ। आगी बात समझ में? बेबे, म्हारा तो दिमाग ए कोनी था। सही कोनी फेर। हाँ। ओवर तो आड़े ढोबरे मांजे रे, मेरे की ढाल कड़े ढंग की जगह लागी पावे रे। या बात भी ठीक कह सै, जे टेम पर मैं सोच लूँ ना, तो तेरे बरगी ने बहू तो मैं भी कोनी ल्याऊँ फिर। रहण दे, या तो बिल्ली के भाग तै छिक्का टूट गया, नी उन्ने कोई कोनी ब्याह था, मोल की भी ना ल्या के दे उसका कोई। बिल्ली के भागां का छिक्का तो टूट्या तेरे नाम का, मेरा छोरा तो घणा ही सुथरा है, नरे रिश्ते आए थे, फिर ये तेरा सुसरे की बुद्धि में ना बड़ी, तू लिखी थी म्हारे करम में। तेरे छोरे के भाग में घणे रिश्ते आवे थे, इब ल्या एक आधी और मिलदी हो तो। फिर तू रही रे, और ल्याके के करूंगी? ना, मैं तो अपना कमाणा कमाणा तै ही सीमित सूं, और ल्या दिखा, तेरा आगे आगे भांडे मांजदी हांडी जागी। हे भगवान, सारे आडे काम चाहिए, इतनी नरभाग कोनी मैं जो मेरा छोरा का बहू रही और ल्याऊं। नरभाग ना और तू अच्छी सै, घरां बड़दे बड़दे कलेश, घर तै लिकड़ो तो कलेश। मैं तो सच्ची बताऊं ने, ये ढूंढ म्हारे पैर टेकण ने भी जी कोनी करता मेरा तो। हाँ, काम जो करना पड़ जाए एक आधा। काम सारा करके लिकड़ू हूँ, आगी बात समझ में? ओए, और आज पो के खावेगी ना, गर्मी में चूल्हा आगे, आंख चार हो जाएगी तेरी। ले रकम मेरी, मन्ने तो कदे रोटी पोई ना, यो कुणबा पाल्या ना, ये तो न्यूए पड़ गया, ओडड़ न्यूए हो गया, तू न्यूए आ गया इस ढूंढ में। इब भी पो के मैं ए खुआण लाग रही सूं। कौन है? हाँ, सुंदरपाल है। हाँ। अच्छा, आ जाओ भाई। गुड़गुड़ा भाई। तो के करां भाई? हाँ, मन्ने तो हुक्के की आवाज सुन के मखा बैठा था। और सुंदरपाल, सुना दे। ठीक सै, एक नई स्कीम आई, दे रहा तन्ने। क्या क्या है स्कीम? तू बड़ी नई नई स्कीम ले आओ मेरे यार। एक बात है, पढ़े लिखे का अर अनपढ़ का यो फर्क। यो है, हो सै, तै देख, अखबार तू पढ़े ना, फोन तू देखे ना, तन्ने के बेरा पाटे? मैं खूब पढ़ लियो, पढ़ना तो कोनी आवे। सवेरे खेत में जा है, सांझ नै आ जा है, कदे डांगरां में अलज पलज होया रहे। भाई, आपां तो बुढ़ला तै एक बात सुन रखी थी, और वाए बात पर वहाँ बोला, दाल रोटी खाणे और प्रभु के गुण गाने। अरे वो तो सब गाओ भाई, बढ़िया है, प्रभु ना भाई, या गलत बात। तम पढ़े लिखे तो गाने गाण लाग जाओ, रागनी गाण लाग जाओ। भगवान का नाम तो अच्छी बात है। अच्छा। ये जो बात है ना, वा को पूछदा ना। हाँ, बात बता के सच्चे, मैं तो भूल गया। मेरी बात सुन, खेत में सौर ऊर्जा के कनेक्शन मिलण लाग रहे हैं सरकार की तरफ से। सौर ऊर्जा या केवल बात है? सौर ऊर्जा हो सै, यो अपना सूरज को निकल रहा के? हाँ, हाँ। प्लेट आऊंगी और उन तै बिजली बनेगी, मोटर चलेगी, पानी लाओ खेत में। जान सुंदरपाल, इतना मैं न्यू समझ ले, पागल भी कोनी ना, प्लेटां तै बिजली कद तै बनन लागी मेरे। अनपढ़ हूँ तो तुम मन्ने किमे बताओ जी मेरे। तन्ने बेरा ए कोनी बात का। तो बता दो फिर, बता, खुल के बता। तू एक बात बता, तन्ने अमेरिका देखी है? ना। हाँ, फिर के सही कोनी अमेरिका? अमेरिका तो देश है मेरे यार, जो दुनिया रुक के मारे है। ये प्लेट भी है। एक बात, छात पे तो प्लेट धरेगा तू। अरे छात पे कोनी, खेत में लागेंगे। खेत में धरेगा। हाँ। और फिर लाइट कुकर बनेगी? लाइट सूरज ते बनेगी, सूरज की घाम आड़ै कोन पड़े के? जा रे सुंदरपाल, क्यों बेवकूफ बनाण लाग रहा है मेरे? खेत में वो लाइट के प्लेट धर देगा और सूरज का चौंधा लगा, लाइट बन जाएगी। ना भाई, या बात कोन जचती मेरे। मेरी बात सुन, तू तो खामखा जिद्दी ला ले, जिस बात का ज्ञान नहीं होना है, वो बात मान लेनी चाहिए, और तू मानना कोनी। मेरी बात सुन ले भाई, स्याणे माणस कहा करै, बोल्या मूर्ख तै मूर्ख टकरावै, कै मुक्का अर कै लात। ज्ञानी तै ज्ञानी टकरावै, करै ज्ञान की बात। आपां हां अनपढ़ आदमी, मूर्ख, आपां नै कोनी बेरा भाई, हाँ खुल के समझा देगा, जब बूथ में बड़गी तो ले आऊंगा, अर ना तो टाल। मेरी बात सुन, तड़कै आऊंगा अपने खेत में लाण में। न्यू लाण कुकर आ जाएंगे मेरे सुसरे, बिना म्हारी इजाजत के? तेरा इजाजत खेत मेरा, न्यू कुकर ला देंगे मैं? अरे मेरे खेत में, तेरे में क्या ना, तू तो फार्म भर के देगा अगले नै, सरकार नै, जिद आऊंगे तेरे, मैं तो फार्म भर के दे दिया, मेरा नंबर आ गया और तड़कै आऊंगे। अरे एक बात और। फार्म तो आ जाएंगे। हाँ, फार्म भर के देना पड़ै है। रुपये कोन लगदे? रुपये लग गए हैं। तो तू का फार्म भरया मन्नै? अरे तो रुपये तो लगेंगे, 1.25 लाख रुपये लगेंगे तो। 1.25 लाख रुपये? हाँ, अरे। अमर यार, 1.25 लाख रुपये हाथी का पां है, तन्नै तो छोटी ही बात लागै है। अरे सुणै कोनी पूरी बात नै, बीच में काटै सै। 1 लाख रुपये तो छूट सै, 25,000 रुपये लागेंगे। अच्छा, 1.25 लाख रुपये, 25,000 रुपये लागेंगे। हाँ, लाख रुपये गवर्नमेंट भुगतेगी, सब्सिडी मिले सै। गवर्नमेंट नै इसा के खोट कर दिया, गवर्नमेंट भुगतेगी? खोट कोनी, भला करे सै जमींदारां का, आडी बात करनी। भला करे है? इस तै कुकर भला होगा? अरे इस तै भला न्यू होगा जमींदार का। मेरी बात सुन, बिजली चल रही, बिजली का खर्चा मिट जाएगा। बिजली का खर्च, उस तै ये मोटर भी चल लेगी। और के चल लेंगे, आजकल तो कार भी आ रही सै, बेरा तो कोन तन्नै। बिजली की? हाँ, स्कूटी आ रही। बिजली की ये कार आएगी यार, रास्ते में बैटरी डाउन हो जाए तो भाई? बैटरी डाउन हो जाए ना, जिस तरह पेट्रोल पंप खुल रहे ना, न्यू चार्जिंग पॉइंट हो सैं, उनमें चार्ज लगाओ, पेशाब पाणी करे ना, इतनी देर में फुल चार्ज, फिर 400-500 किलोमीटर चले जाओ। पेशाब करना जरूरी हो है? अरे चाय पी ले ना, पेशाब करे तो। मेरी बात सुन, ये मजाक में ना ले बात, ये स्कीम आ री सै। अरे घरां में स्कीम आओगी। एक बात और सुन ले। 25,000 भरने पड़ेंगे हमने। हाँ, 25,000 रुपये। पहले? पहली कोन, किस्तां में भरने हैं, वो भी कट्ठे कोन देने। थोड़े थोड़े? हाँ, 2-2 हजार रुपये दे दिए, 12 महीने में पूरे हो जाएंगे। अरे एक बात और सुन ले, घर खातर भी आ रही स्कीम, घर नै भी लागेंगी, घर नै फिर बिजली की जरूरत कोनी। घरां बिजली की जरूरत कोनी? हाँ, हाँ। फिर ये कूलर कुकर चाल? कूलर उस तै चाल लेंगे, वा बनावेगी बिजली। जा ना चंद्रपाल, दे बेवकूफ बनाण लाग रहा मन्नै। रात नै घाम कौन काटेगा, वो कोन चालेगा हमें? मेरी बात सुन, बैटरी चलेगी रात नै, बैटरी दिन में है ना, वो फुल चार्ज कर देगा, और फिर बैटरी तै करंट आ ही जाएगा, कूलर पंखे किसे तरह चलाई जा। अरे ज्ञान की बात और सुन ले। के है? उस तै आमदनी भी हो जाएगी। आमदनी? हाँ। न्यू कुकर? जब फालतू बिजली बन गई ना, हाँ, तो अपने मीटर में तार लगेगा और वो बिजली बोर्ड नै दे दें वो बिजली, तो अपने रुपये भी आओगे। मान लिया अपने 500 रुपये बिल आओ ना, तो कोई 100-150 रुपये बिल आओगा, 300-400 रुपये बिजली आपां बेच देंगे बिजली बोर्ड नै। मतलब बिजली बोर्ड अपना लाइट ले लेगा? हाँ, मोल है। फिर तो यार ये तो आम के आम पर गुठलियां के दाम। और के समझाण लाग रहा हूँ, तेरे पल्ले तो कोनी पड़ रही। तो मेरे यार इतनी तो दया कर, अनपढ़ आदमी हूँ मैं। ठीक सै, तो मैं तड़कै जाऊँ हरियाणे, और तेरा फार्म भी भरवा आऊंगा। ठीक सै। अरे जाऊँ मैं, मन्नै काम याद आ गया। ठीक सै। तो न्यू कह था बोला तड़कै आड़ै अपने खेत में आऊंगे, न्यू कह हरियाणे जाऊंगा। अरे तड़कै आऊंगे, मैं लगवा के फिर जाऊंगा हरियाणे। बेरा नहीं भाई, तू भी ऐसे बन न्यू कहा करे हैं, बोले भाई मूर्ख तै मूर्ख मिले। हाँ, ठीक सै, मैंने थोड़ी देर पहले अरे यो नहीं। और? बोले घी के तो दर्शन, बोले खाया भला ना तेल। चातर का लड़ना भला, मूर्ख का भला ना मेल। है क्यों? मैं मूर्ख सूं? और के सै? बहन दो, दो अक्षर के सीख लिए, तो इसा बन गया मेरे यार। वाह, माँ, के करे है? अरे भाई, बैठी सूं काम करके नै। तू क्यूकर लत्यां ठाई हांडै सै? हरियाणे जाऊं, पहर के ये धोए कोन रखे। भाई, मन्नै बता दे रे, मैं धो दूं, और के करूं? उसका तो बेरा सै, काम की कहंदी, लड़न नै चाल पड़ै सै वा तो। मेरे समझ में कोनी आ रही, मैं ब्याह के क्यां तै ल्याया था? तेरे के समझ में आवै थी, मेरे ना आ रही। और जब तो कोई इसके सींग जाम रहे थे नै, हैं? या नौकरी तो ईब लागी सै, और लाग्यां पाछे इसका घमंड हो गया इतना। मेरे तो समझ तै बाहर है बात। समझ तै बाहर तो बेटा मेरे भी घणी सै, फिर करूं के? बेरा ना इस तरह काम बताओगे, जाणे बेरा ना कहेगा मैं सब कुछ है। न्यू कह है, मेरी नौकरी तो चालै, घर तनख्वाह सै जिद ना था, तेरा बेटा के करे सै और तू के करे, के तेरा धणी करे सै, बोला वो तो के कह। एक बात बताऊं, घणे देर पार नहीं पड़ेगी मेरी इसके गेल चली गई तो यार। भाई, जै आपां भी इस बरगे हो जावांगे ना, तो पार कोनी पड़ेगी। सोच समझ के चालणा पड़े सै। इसतै ज्यादा काम करूँ खेत में, मन्नै तो कदे घमंड करया ना, इसतै पढ़े लिखे भी ज्यादा हूँ, बस नौकरी का सूते कोनी बैठे। या तो कमी रहगी बेटा, अर काम करेड़ा इसनै दिखै कोनी। इसनै तो आपकी तनखा तनखा दिखै सै, अर इसनै ना न्यू दिखै, तू इस धणी के कारण पढ़ लिख के तो नौकरी लागी सै। जै तू नाट जा, तेरा बाबू नाट जा, तो के या कुर्सी पे बैठे रह आज? एक बात बता, ये जब घर के चूल्हा चौकी के काम मैं करूंगा, फिर ब्याह के क्यों ल्याया था? के करां भाई, मैं न्यू सोचूं हूँ, रहण दे ना, कहणा तो मैं भतेरी कह दूँ, वा हो री सै शर्म आला भीतर नै बड़े, अर ना आग्गै जाणा तेरे तै डरै, वा इसकै गेल होगी, आप ही तो शर्म के मारे कोनी कहंदे, अर या न्यू सोचै मेरे तै डरै सही। करां के फिर? अर इसके बाबू नै कहूँ, वो तो बेचारा शर्म आला आदमी सै, तेरे बापा नै कही थी, हैं? फिर के करां, वो न्यू बोल्या, चौधरी, ब्याह दी थी आधी, देखो थारी सही, जो कहो तम कहो, मेरे ऊपर तो कोई वो कोनी भाई, मैं थारा उलाहणा लेके आऊंगा, मन्नै भी बेरा सै थारे कारण या नौकरी लगी सै, इसतै फालतू सा आदमी नै कह भी के दे। और सारी बात खटा जा आदमी, प्यार तै बोल, ढंग से तो बोल ले, वा भी कोनी एक सारी ना तू तड़ाक आली बात करे है। न्यू तो सही कोनी कि यो तेरा घर आला है। बेटा, मेरी तो छोड़, न्यू लगा ले, चल मैं काम की कह दी सूं, मेरे पर गुस्सा आ जा। अरे थम तो दाऊ रह ल्यो, मैं तो या चाहूँ बहू बेटा राजी रहेंगे ना, तो म्हारी भी थोड़ी आत्मा नै शांति सी मिले। हाँ भाई, बालक तो घर में ठीक के रह सैं, फिर उसकै वा भी समझ में ना आवे। एक ठीक आली बात या सै माँ, मेरे साथ आला बालकां में मेरी हो बेइज्जती, न्यू कहेंगे इसकै तो बहू नौकरी लाग रही है, चुटकियां पर काम करवावै है। बेटा, तन्नै काम करण की कोई जरूरत ना, खेत का कर जो कर, अर जो वा काम ना करे, लत्ते लाते ना धोवे, तो तू मन्नै कह दिया कर, बेटा, मैं कर लूंगी काम, फिर लड़ाई ना हो घर में। कितने क दिन करेगी तू? भाई, जीवां सां इतने तो करांगे, म्हारे हाड गोडे चालैं सैं, अर पाछै आप कर लेगी के, सदा एक सी रहेगी के या? टेम कै गेल तो सबनै बदलणा पड़े सै। तू रहण दे, आराम कर ले, तेरी आसंग कोनी थी, मैं अपना आप धो लूंगा। बेटा, कोई आ जाएगा, देखेगा। के देखेगा? न्यू कह देंगे, बहू आ रही सै घर में, माँ भी सारी आप ही लत्ते धोण लाग रहा सै, शर्म की बात है बेटा या। किम्मे दिक्कत कोनी, और इलाज भी कोनी कोई। साले होगी, इस बहू नै कुकर समझाऊं, घर का काम भी जरूरी हो सै, एकली नौकरी नौकरी तै भी किमे बात ना बणे, परिवार तो कट्ठा जिद्दे रहवै है, जिद मिलजुल के काम करां। फिर बेरा नी इसकै तो के दिमाग में आ री सै, यो छोरा दुख पाई जा नींद में। मनदीप भाई। खोपरा मनदीप भाई। अरे आजा, कौन सा सर है? ताई राम राम। अरे राम राम भाई। और ताई ठीक सै? अरे ठीक सूं भाई, लाग रही सूं काम कै। फिर ठीक सै तो यो क्यों बांध रखा है मंडा सा? अरे सिर दुखै सै और न्यू के मन्नै शौक सै सिर बांधण का। फिर किमे गोली दवाई चाय पाणी पी ले किमे। भाई चाय पी ली अर गोलियां तै मेरा किमे आराम होणा कोनी। क्यों? थोड़ी देर पाछै म्हारा रेडियो सै, वो फेर बाजण लाग जा सै, कोई फायदा कोनी बेटा गोली लेण। आए ताई, ये तो फोन और एलईडी का जमाना, रेडिया कौन बजाण लग गया? भाई म्हारै आ री सै रेडिया, ठीक सै, अर घणे जी से ना ले तू, ममता की बात करूं सूं। हाँ, मेरी भाभी, मेरी भाभी नै के कर दिया? ले आया सै भाभी की मेर आला, किमे कर दिए तो कोनी, किमे काम कर ले ना तो मेरे सिर में दर्द कोनी हो बेटा। रेडिया तो म्हारा वा ए सै एक, जो बाजी जा 24 घंटे। हाँ ताई, बीना आला दिन तेरी झोटी ही बेच दे है। अरे तू रहण दे झोटी सी बेचण नै, झोटी बांध राखी, उनका काम तो वा कर दिए कोनी। अरे म्हारी राम कथा तो छोड़, तू बता के काम आया था? मैं तो मेरी भाभी तै ट्यूशन लवाण खातर आया था। अरे भाई, तू रहण दे ट्यूशन नै, वा हमनै भतेरी पढ़ावै सै, दो काम कर ले सै स्कूल में तै आके, वे भी ना करेगी। हाँ। के बात? बाहरले सारा लगा देंगे तेरा। जै यो बालक दो आख सीख लेगा, तेरा झाड़ा में हाथ जा है के? झाड़ा में हाथ मेरे कोनी जांदे, ठीक सै। फिर ये दो काम करे ना, रोटी सब्जी शाम नै, उनकी भी टाल सै। फिर अगला फ्री में कोनी पढ़े, ट्यूशन के रुपये देगा, आगी बात समझ में? ए बेबे, वे 1000 रुपये मैं दे दूंगी, माफ कर मन्नै। आहो, दे देगी तू, मेरे लिए मैं तो काढ के मन्नै दे देगी। ए ताई, गरम तो हो ना, जब पढ़ने की कहोगे तो पढ़ लूंगा, तो टाल के दूंगा, जब 12वीं में फेल हो गया ना, फिर देख ले तेरा दोष लगा सारा। अरे मेरा दोष क्यों लगेगा? इसकी तो हो रही है नीत खराब, जिसी नीत सै इसी घर में बरकत है, टटमुंजन कड़े की। पूरा नवले गाम में खड़ी सै न्यूए। फिर गाम में खड़ी रहूंगी, तेरे के बिजली पड़े है, बीमार होंगी मैं होंगी। चोखा, दो चार दिन की छुट्टी तो लग जाएगी। हाँ, या ए चाहवै सै तू तो, काम ना करना पड़ेगा। काम तो करूँ ही सूं, इससे बड़ा काम और के होवेगा? ये घर के झाड़ू पोछे का के है, कद्दे कर लियो। पढ़ लिख के अपने पैरां पे खड़ा होना है ना, बहुत बड़ी बात होवे है। नी तेरे की ढाळे हांडूंगी सारा दिन बुहारी मारदी, डांगर नीरदी। ठीक है बेटी, बहुत बड़ा काम हो सै, हैं? अर यो बहुत बड़ा काम तन्ने ही करया सै, बाकी नौकरी लाग रही ने, वे तो नुए लाग गए फ्री में। फ्री में लाग गए ना तो उनने मेहनत करी, ना वे पढ़े। बेरा है मन्ने, ठीक सै, ये मुंह चिगड़ा के मन्ने मत दिखाया कर, कड़े बन रही है। हद होगी भाई इस पर। भाभी। ए बेटा, तू न्यू कर, माफ कर, म्हारे क्यों लड़ाई करवावै सै? दो काम करे, उनकी टाल कर देगी, ऐसी ऐसा। दो आने घर में होवेंगे, तन्ने सुहांदे कोनी के? बीच में पाचरे पाउण तै मतलब, जितने करेगी सारे उल्टे धंधे। मानसू, तू तड़कै आ जाइए कापी किताब लेके, इसकी तो नू ए आंख रहूगी, बळी जा सारी हाण। ठीक सै भाभी, कल मैं सांझ काळ आ जाऊंगा, फिर एक मेरा दोस्त सचिन और उसने भी ले आऊंगा छेती पढ़ने तो। अरे ले आइए, मेरी बात सुन, 1 घंटा चाहे तू पढ़ ले, चाहे सचिन पढ़ ले, सोच ले, तन्ने पढ़ना कुछ ने। अरे ताई, 1 घंटा में तो हम दोनों पढ़ लेंगे, भाभी एक एक अक्षर पढ़ाई जाए हमें सवाल है। अच्छा। जिद्दे तो कह्या करै ने, अनपढ़ सै, घुटनियां में दिमाग है। अच्छा, दोनों आंगे, 2000 रुपये आंगे। अरे हाँ, बोल बैठा, 2000 आऊंगे। ठीक सै बेटा, जी कोई ना तो 2000 वाली बात कोनी, शायद तो घणे पढ़नी है, लेकिन पढ़ानी तो होना चाहिए कोई। या जाणे, तम जाणो। कोई ना, रोटी मैं पो लूंगी। तन्ने घरां दी लक्ष्मी सुहावै कोनी। ये तो रोटी मैं पो लूंगी, पढ़ा दे। ठीक सै। जितने हम बुला ले सारे। ठीक सै भाभी, फिर मैं सांझ को हाँ। तम आ जियो, 5 एक बजे सी आ जियो। नू है, 2:30-3 बजे तो मैं स्कूल में तै आऊँ हूँ। 2 एक घंटे मैं भी आराम कर ल्यूँ, चाय पाणी पी के। अरे तम आ जियो दोनों। फीस कितनी लोगे? देख, तने बेरा है, फीस तो वाए है 1000 रुपये एक की। हैं? ठीक सै। ठीक सै। हम 5-6 जने। कोई बात कोनी, आ जियो, कोई दिक्कत ना। ठीक सै। ठीक सै। सही हो यार तो काम। के बात सास, तो राजी हो रही है? तो राजी तो हुई थी। के हो गया सा? देखिए, ममता धोरै नै बालक और पढ़ने आया करेंगे, आमदनी बढ़ जाएगी और पीसे आएंगे घर में। अच्छा। और? फिर राजी होनी कौन सी बात है इसमें? अच्छा, राजी होने की बात कोनी, एक तो तनख्वाह तै सरै था। अरे वो क्या करे, ट्यूशन है, वो और पढ़ाओगी बालकां ने। अरे वो तो ट्यूशन पढ़ाने लगी, काम वाला खोल रहा, तेरे सरा बाजेगा। इब कौन सा आराम से भी बाजे सै, वो तो दो आने फालतू तो होंगे घर में, राजी हो रही हूँ मैं तो। फालतू तो होंगे, वो बालक आओगे ना अड़े पढ़न खातर, वो अड़ंगा भी खंडाओगे। कोई ना, मेरी बात सुन, कागज साहब लिखेंगे और पाड़ेंगे, रूरे कागज फेंकेंगे। अच्छा। और के, काम बढ़ गया तेरा? कोई बात नहीं, वो धर देंगे, वो के कह्या करे। के धर देगी? वो अड़ंगा गेरया करे उसमें, को बेरा ना मन्ने के कह्या करे उसने। तेरा भला हो जे, तेरा मिला मुर्गा चाल्या, हंस की चाल अपनी चाल भी खो बैठा। ए भगवान, काम के बधा था, वो तो अपना ऊं भी धरया, वो कूड़ा गेरने वाली बाल्टी सी तो उसे में गेर देंगे, रोज तो गेर के आवां ऐसा कूड़ा। या बात तो तने समझाऊं सूं। अक पहले तो वो बाल्टी दो दिन भर दी, अर इब एक दिन भरेगी। तेरा बढ़िया काम, और तेरे समझ में आ कोनी, पाछे समझ में आओगी तेरे। ठीक सै, आ रही सै समझ में। दो आने और आं घर में फालतू, सुहावैं कोनी के। चलो ले, ठीक सै, दो आने घर में और आवां तो अपने आने बरतिए, मैं तो नटदा कोनी। मन्ने तो यो डांगरां ने पानी प्या लिया, सैनी भिवा दी, यो काम सै, यो मैं दूंगा कर। घर का काम तो मन्ने कोई मतलब कोनी। और मैं के उड़ै ऑफिस में जाऊं सूं, हैं? मैं भी डांगरां का, ढोर का, घर का ही करूं सूं। ऑफिस वाले तो कर्म करे कोनी, ऑफिस में भी चली जाए। उस टाइम तो नौकरी होया करदी, और मैं तो नौकरी लाग गया था, माँ ने टाल करवाई। अब माँ भी इसी थी। इसी तो क्यों थी? मेरी बात सुन पहले। अब मैं तो पढ़ाई कोनी घर क्यां ने, हैं? गोबर बारी में लगाई राख दे। अरे पढ़ा तो मैं भी कोनी, पहले अनपढ़ां ने फौज में ले लिया करदे, फौज में भर्ती होया था। सारा 15 दिन रहा था, आड़ै माँ ने उत बेड़ा तार दिया। ना भाई, मेरे छोरा बिना मेरा जी कोन लागे ना। फलान सर दकड़ सोवड़ा गोली बाजे है, न्यू हो से, डिग्गी हो बड़ बला लिया, आड़ै ही खुडा पा खुड़ाए सो। और उस सैनी एक बात बताऊं, कर्म का मिला कर। तेरी या तो सही, हाँ। जो कर्म में लिखा वो ही मिलेगा, उसतै फालतू मिले नहीं इतना भी। जो कर मेरा कर्म में तो जरी। अच्छा। ना, मैं के कहा है? देख, बात भी कह जा सै, वो कहा करे बात की बात रे, बोला लात की लात है। मन्ने के कह दिया? बोला जिस तरह मेरा कर्म में तू धरी थी, के बात, मन्ने के कर दिया? मन्ने तेरा नाम में को लिया ना। देख के बावली के स्याणा आदमी सै, देख, मुंह पे नाट जा सै। ले बोल, नाटण की को बात है कोनी कि मैं कही हो तो भी। ना, थम ही के कदे किमे कहो सो, या तो मैं लागी नू सब दिन भड़ भड़ करी जाऊं सूं और सब दिन काम करी जाऊं सूं। ना स्याणी, काटड़े की हिम्मत, जो कसाई का माल खा जा। ओहो हो, इतना सूधा भी ना बण्या कर जितना दिखावा सै। मेरी बात सुन ले, पूरा गाम में किते बेरा पाट ले, मेरे बरगा सूधा माणस कोनी ना। हाँ, ठीक सै हूँ, कदे कदाऊ तो सींगां माटी ठा दे। ऊंचा मत कदे बोलूं कोनी। मेरे सींग जाम रे सै। ना। सींग जामण आली ने तो कोई कहता है कोनी। ए भगवान, तन्ने सुणन में फर्क पड़ गया, मन्ने कद कह दी तेरी सींग जामण की? तो कहण लाग रहा रे। मन्ने कद कही है? मन्ने तेरी की ए भगवान, आदमी तो देखे फिर तेरे तो तले तले झूठे, मुंह पे नाट जैसा साफे। मैं मेरे के मैं तो शर्माई बराम होया था, वो बालकां की सुन के ट्यूशन पाऊंगे कि मैं दो आने आऊंगे, उल्टा ही शर्मा दर्द कर दिया। सर में के बिजली पड़ गई? हाँ, चाह पियोगा के? हैं? चाह। चाह बनाओगी? और बनाऊंगी और के, बहू की बाट देखस के? मैं तो नहीं। बाकी देखो किन प्यावा ने। मैं तो नहीं, सर में के बिजली पड़ गई? मेरे तो बिजली सारी पड़ जाने तो न्याल हो जाओ। क्या है बिजली? आ रही है? आ रही सै, हाथ लगा लूं के बिजली का? तो बिजली हद हो गया आदमी तेरे पर भी जमाए। क्या हो गया? मैंने क्या कह दिया तेरे? तू खाम तामी तो कदे किमे कोन को, मेरी ये जबान घणी चाली जा सै, करूं के? इसने कटवा दो मेरे लिए ना। कटवाए तो फिर तू न्यू न्यू इशारे करेगी। फिर तेरा बेरा कोनी पड़ता, तू पाणी मांगे, रोटी मांगे। ठीक सै, थारा आधा काम कम हो जाएगा। क्यों कलेश करूंगी, थारा बीपी कौन सा के किम्मी हो रहा, कौन सा के किम्मी। अर मेरा भी पंडा छूट जाएगा भोंकण तै। सुणनी किसे नै सै कोनी मेरी। इतनी क्यों बोल्या करै है? वो बोली हो रही खामखा में। देख, किसी भोली बीरबानी है, वा बहू तो ट्यूशन में बैठ जाएगी अर सारा काम करणा पड़ेगा, राजी हो रही है। देख क्यूकर सानी बीरान होण लाग रही सै, कोई आके कोन देखै आड़ै। के करै है नीता? ए बेबे, के करूं सूं? हाँ। या सानी देख सारी क्यूकर खराब होण लाग रही सै। अच्छा। अर ना इसका कुआड़ लगवा राखे, न्यू डांगर बड़ जां, देख गोबर भी मैं कर राख्या सै। तो क्यों एकली दुखी होई रही, बहू कोनी के घरां जा री सै के? तन्नै बेरा ए सै, वा तो घरां जाई, बिन जाई बराबर रह सै, नौकरी लाग रही सै, सबेरे ड्यूटी पे चली जा है, हाँ। आके न रोटी खा के सो जा है, 2-2.5 घंटे उसनै आराम करणा चाहिए बेबे। इब के तो बेबे, दो कट्टा तूड़ी के म्हारे भर दे, हमने चाहिए है। आए, तूड़ी रह तो रही सै थोड़ी ए, ले बेबे ले जाइए, सानी तो हमने कटवाणी है, तेरे ले दो कट्टे, हम तो किमे काम चालै कोनी। ठीक है जीजी, ले जाएंगे, भर दिए तो। और के, और सुणा। बढ़िया है, तेरी सुणा। और सुणा दे गाम की हवा तवा, के कुछ चाल रहा गाम में, मन्नै भी बता दे। मैं तो इस ढूंढ मत है, आई धंधा तो बाहर लिकड़े ने ना पाऊं कोई। बेबे के बताऊं तन्नै, राम किशन का पोता हो रहा, तन्नै बेरा कोनी के, मैं तो तन्नै कहण आई थी, गीता में चाल रही के। हाय, पोता का तो मन्नै बेरा सै हो रहा सै, फिर गीता की तो बेबे मेरे जाणू म्हारा कोई ना कह के गया। चल मैं तो घर नै कोनी होऊंगी, ममता तो होगी, अर कोई कह के गया होगा तो जरूर चालूंगी, नहीं क्यों, काल नै अपणे कोनी आऊंगी लुगाई। ठीक सै बेबे, कहंदी तो हांडै थी, बेरा कोनी थारै कह के कोनी गई, कदे ममता नै कह गई बहू नै। ले मैं पूछ लूंगी ममता नै तो। अरे, दिसोटण भी कर राख्या बतावै सै। हाँ। अच्छा, न्यू पहली छोरी सै, अरे छोरा हो गया, सुथरी औलाद होगी, अच्छी बात सै। इसी इसी तो भगवान सबकी सुणो। ना, सही बात है। चाल पड़िए, बता दिए, कह के गए तो बूझ लिए घर आला। कह के गए होंगे तो मैं आ जाऊंगी, तो नहीं जाणा बोलूंगी। ठीक सै, तो मैं चालूं। अर ले जाइए तूड़ी, कोई बात कोनी। मैं ना हो चाहिए पर ले जाइए कट्टा। अरे मैं इसनै एक बार शाम दी ऊपर नै देखिए, बिरान करा सै। हाँ, डांगर डूंगर बड़ जाए, गोबर गाल कर जाए, ठीक है, ले जाएंगे पाछे। ठीक सै, ले जाइए, कोई ले जाइए, कोई दिक्कत कोनी, मैं चाहिए ना हो। ठीक है। बेरा नी क्यूकर के हो रहा है। क्या हो गया बाबू? संदीप है। यार सारी खाट टूट रही है, दोबारा भरनी पड़ेगी। अरे दोबारा के भरनी? ये बार तो तू फिर ठीक कर दे, उड़ै तै बिछा ली, उड़ै तै बिछा लिया। बात तो तेरे आली भी ठीक सै बेटा, सारी ये जोड़ी खत्म हो गई है तो और एक घलवानी पड़ेगी। न्यू करिए भी तो काल बहनी जाओ ना, जब न्यू करिए 7 किलो पते नहीं। बाबू ठीक सै, तेरी बात तो मान ली तेरी, या खाट तो ठीक हो जाएगी, जो घर में हो रहा है वो हो रहा है, उसका क्या होगा? घर में? घर में क्या हो गया? ब्याह क्यां खातर था मैं? ब्याह क्यां खातर था? किसी बात करै बेटा, मेरे तो समझ में आंदी ना। समझ में मेरे आ रही है। तेरा सारा तो खेत का करो आंधी, फिर सारा घर का करो। अच्छा, या बात सै बेटा, इब ताईं तो खेत का अर घर का ही करै था, इब आगे मन्नै ढंग लाग गई, बहू के गाबे भी धरने पड़ेंगे। क्यों? अक ट्यूशन आला पुआड़ा और बैठ लिया, इब या बहू ट्यूशन पढ़ाया करेगी, अर तेरी माँ राजी हो रही है, न्यू कहे कमाई बढ़ जाएगी। हाँ, फिर ट्यूशन अपना भी लगेगा। अपना तो इलाज बढ़िया आला होगा, अर तेरी माँ राजी हो रही है, समझाऊं था, अक माँ तेरी रेल बनेगी काम में, न्यू कहे किमे बात कोनी, दो पीसे आमदनी आओगी। मन्नै बथेरी बाट देख ली, मैं झोला टांग के ना घर कान्नी कर दूंगा। ना बेटा ना, यो काम ना करिए, लोग हंसेंगे, मेरा के कहेंगे, अक पहले तो तनख्वाह आवै थी, बहू नौकरी लवा दी, अर बाहर आवेगी, घर का काम करना पड़े, काम नै देख के रोवै हैं। लोग न्यू कहेंगे, इस बात नै कोई कोनी ओटेगा, अक या बहू काम कै हाथ कोनी लांदी। लोगां नै दो बात पाऊंगी ना, सोच समझ के चलना है। न्यू कहा करें पाथर तळै हाथ आ जाए ना, तो उसनै अपना आस्ते आस्ते काढ ले, हाथ भी लिकड़ आवे अर पाथर भी बच जाए, अर जो झटका तै काढेगा तो हाथ भी टूट जाए अर पाथर भी। तो बाबू बात यह है, मैं तो इसकी नौकरी छुटवाऊंगा फिर। नौकरी तो कोनी छुटवानी, चिंता ना करे, या मेरे ऊपर छोड़ दे, मैं इसा हिसाब किताब तै काम करूंगा, अक या बहू भी काम करेगी अर नौकरी बचेगी। कहने का मतलब यो है, अक सांप भी मर जाएगा अर लाठी भी ना टूटेगी। देख ले बाबू, ना यो घर उजड़न में बार कोनी लागेगी, अर मैं 1 सेकंड में काम कर दूंगा। बेटा, घर भी कोनी उजड़न दूं, चिंता ना करे, तू नौ हाथ की सोड़ में सो, मैं जीऊं नी तने, जा कर ले काम। के कर ले काम? वाह मेरा बेटा, जै घर ए उजड़ गया तो फिर बड्डे किस काम के? बड्डे स्याणा का तो काम हो सै, घर नै बांध के राखे, अर बालक तो कर ही दिया रे गलती, किमे बात कोनी, मैं बतलाऊंगा। कौन है? कौन है? आ जाओ। राम राम। राम राम सा। कड़ै जा रहा है भाई? बाहर नहीं जा रहा होगा थारा भाई तो। अच्छा, के लाग रहे काम? ए ममता, खड़ी हो, तेरे चाचा के, भीतर चली जा उठ के नै। ये मन्ने जाणा पड़ेगा। ना, थाम ही क्यों जाओ सो? कोई नहीं, टाबर किमे काम आए थे? कर लेण दे आराम। आराम करण भीतर सो जाएगी, के बात होगी? काम में आया था, कड़े जा रहा है, फिर घर ने पावे कोनी। उनका तो बेरा ए सै। बहू आया पाछे हो गए घर ने बड़या करे इसा। न्यू कह दे, बालकां का घर सै, मेरा के काम आड़ै? फिर घर ने तो रहणा चाहिए माणस ने, सौ काम हो जा, कोई आ जा, रिश्तेदार आ जा, कोई गाम का आ जा, मेरे बरगा। के करां? भाभी। हाँ। ये के सांग कर राख्या सै, बहू सुआ राखी सै, तू काम कर लाग रही सै। के करूँ तो स्याणा, वा क्या करां, बहू कोनी, म्हारा तो जमाई आ रहा है किस्म का। देख, मन्ने शर्म आई, हैं, आगे यो के सौदा हो रहा है। शर्म तो मन्ने भी घणी आवे सै, फिर करूँ के, बस की बात तो कोनी। बस की क्यों कोनी, समझा इसने। थाम ही के सोचो स्याणा, मन्ने इब ताई किमे कही ए कोनी, समझाई ए कोनी सै, फिर समझ में आवे जब ना। हाँ भाभी, इसने खुद सोचणी चाहिए, या पढ़ी लिखी रही, या नू कोनी देखे मेरी सासू काम करे, मैं लेट रही, शर्म कोनी आवे इस जम्मा इसने। स्याणा, इतनी ए शर्म होंदी तो आपे ने काम कर लेंदी। अर दूसरी बात, गाल का स्यामी खाट घाल के सोवै के? बोल, बहू तो म्हारे भी सै, हैं? कद्दे कमरे तै बाहर ने कोनी लिकड़े, अर लिकड़ेगी तो ओल्ला पल्ला करके लिकड़े है। तो या बात तो कहूँ सूं। ए हाँ। चाय बणा तो मन्ने भी दे दिए। सुण लियो। ए ठीक सै, बणाऊं सूं, सो जा। देख, नू तो को कहना, अक मामा चाय बणा के ल्याऊं, काका आ रह्या सै। हाँ। तन्ने ही कह सै। थाम ही भी आए होगे बहू के हाथ की पीण की। चिंता ना करो, भाभी के हाथ की मिलेगी, मन्ने लागे जीऊंगी इतना लग तो, थमने बहुआं के हाथ की चाह लिख राखी कोनी। हाँ भाभी, तू के सारी उम्र काम करी जागी? तेरी के उम्र सै, आराम करण की उम्र सै तेरी तो, आराम के नाम लेण की सै, काम करण की उम्र तो इसकी सै। राम के नाम, सवेरे 4 बजे उठ के लागूं उड़ै भैंस धोरै जाके ने लेण ने, हैं? अर 10 बजे आड़ै घरां आके बड़ूं घेर का करके ने, फेर घर का हो जा सै, सांझ का फेर उड़ै डांगरां धोरै, ये राम के नाम सै स्याणा मेरे तो, मेरा कोनी लिख राखी माला जपणी। मैं तो सुणी थी, आज देख भी लिया, हैं? के देख लिया? अरे वाह बात सै, किसे ने कहंदे भी भूंडे लागां, बाहर बेइज्जती। छोरे की हो सै घणी तो म्हारा तो के सै। थारा के, सारयां की बेइज्जती सै। अब फलाणे बहू काम कोनी करे, हैं, उसकी सासू आगे आगे लागी रहे, अब तै भी के करे, तेरी मजबूरी सै, किमे कह दे तो तड़के रूस जा और किमे कर दे। आजकल इसा जमाना आ रह्या सै। या ही तो मरण सै। हैं? कर भी के सकां हां, ना कहण ने तो ल्या भतेरी कह दूं मैं। अर मैं बताऊं के नौकरी तो दुनिया करे सै, इतना घमंड भी ना करना चाहिए नौकरी का, हैं? ये बात भी ठीक है। और काम करना चाहिए, ल्या माँ यो भी कर दूं, यो भी कर दूं। हाँ, आया पाछे रोटी सब्जी बणाया करदी, स्कूल में तै आंदी है तो 2 घंटे तो इसने आराम चाहिए, रोटी सब्जी बणा देंदी। इब ये बालक ट्यूशन पाण लाग गए, इब वो भी काम मेरे जिम्मे सै, सांझ आला भी। आराम तै सोगी फटकार की, सांझ ने नहा धो की, इब भी चाह की बाट देखण लाग रही सै। हाँ, तेरा हडका मांगे सैं ये, पूरे करके छोड़ेंगे, तन्ने ठाली कोनी रहण दें। चाल ना, जितना कमवा लेंगे, फेर खाट पे बैठ जा, जिद इनने करणा सै, करी जाएंगे, बरड़ा के करो, चाहे राजी बोल के करो, इन्हें का काम सै। मैं बताऊं के, बेटा नू ब्याह जाए, बहू आओगी, काम में हाथ बटवाओगी, आराम होएगा, हैं? सौ सुख दुख की बूझेगी, जी राजी रह। राम राम, महाराज जी, मनदीप है? हाँ, ठीक सै के? ठीक सूं मैं तो, तेरी सुणा ने। मेरी भी ठीक है, बहुत ज्यादा बेचारा। ठीक कोनी भाई। अरे, तू बोड़िया ने कोनी समझा सके? तेरी माँ आगा का काम करी जा, अर वा सुत्ती रह खाट पर। स्याणा। मन्ने समझा करे। स्याणा। भाई, करड़ा ए काम सै। रहण दो, बस वो घणी थोड़ी कही, घणी समझी, वा बात हो रही सै। हैं? छोरा ने कुण सी ढक के धरे सै? चलो, थारी तो कोनी माननी, इसकी तो माननी चाहिए उसने। इसका तो म्हारी ना मानो, कोई दिक्कत कोनी, इसकी मान ले, ना रहणा सेती तो। मेरा ब्याह ही कोनी यार, मैं उसका ब्याह है। कोई बात नहीं बेटा। भाई, नू किस तरह काम चाल लगा था? मेरे तो मेरे माँ बाप ने करम फोड़ दिए। भाई, तेरा माँ बाप ने तो के करम फोड़ दिए, इनने तो बढ़िया ही करया था। अर छोरा ब्याह दिया, थ्या दिया, बहू आ जाएगी काम वाली, इनने तो अच्छा ही करया था। स्याणा, न्यू बताओ, आई जिद किसी की थी या? हैं? हाँ। 10वीं पास आई थी, नौकरी तो वाह बासा थारा भाई ने कह कू के पढ़वा दी, मैं ना राट की थी, रहण दे तू, मखा कड़ै नौकरी लगवाओ सै इसने। मन्ने तो बेरा सारा खर्चा लिया उसने, हैं, और खूब हांडा फिरी करी। लगी, म्हारे सारा ही क्लास लग गए। अरे इसी नौकरी के काम आई? सवेरे मेरी माँ की लग है, दोपहर मेरी लग जाए, शाम में मेरे बाबू की लग जाए। हाँ। हम तो सारे मास्टर बना दिए। सारा घर का स्कूल हो गया, कॉलेज खुल गया। स्कूल हो गया, जमा एक नंबर का काम है, तू भी आ जाया कर। हाँ, मन्ने और खेंच लियो भाई, ठीक है। मैं इस कॉलेज में कोनी आऊँ भाई। ठीक सै तो काका, तुम चाय पानी प्या दे। मैं बनाऊँ सूं चाय। मैं कोनी पीऊँ चाय, मैं जा सूं। तेला काका ने, तेला बाबू तै मिलण आया था, वो पाया कोनी। अर मन्ने तो काम सै भाई थोड़ा। एक आधी बोतल धो के पानी की भर के खेत में ले जाऊंगा। सुना के? लाशी की भर के गेर राखी है। हाँ। बाथरूम में कपड़े पड़े हैं, ठा के मशीन में गेर दिए। क्यों? वार हो है मन्ने। अच्छा, तेरे लत्ते भी मैं धोऊंगा के? ये बैग ना छोड़, टांग दे खूंटे, कित्ते कोन जाना। क्यां तै कोन जाना? क्यां तै कोन जाना? कोन जाना तो कोन जाना, कह दी। बिना दिन तनख्वाह लेके मुंह पे मारूं हूँ थारे। क्यों मारे है? कह दी। हमने कौन सी ससुरे की तनख्वाह? अच्छा, घर की सरकार कोनी, जी में आया जिद कह दी चली जा, जी में आया जिद घरां राख ली। अरे मेरी उड़े तो कोन चालै, आड़े चालै है मेरी। अरे कोन जान दूं? क्यों कोनी देण दे? दिखाओ, दिखा लठ, देवां कड़तुआ का मैं। क्यों देगा कड़तुआ के मैं? तो डट जा एक बार, दे डांट ले। तो क्या हो गया, क्यों लड़न लाग रहे सो दोनों जने? दुनिया तमाशे देखे बाहर खड़ी। अरे मुश्किल तै आज फंसी है, तू जाके दिखा मन्नै आज घर तै बाहर डंक टेक तू आज। आज मैं नू देखूं, आज खेत में जांदा है कोनी। हाँ, खुद है कि मैं करके खाणा है कोनी, मैं जाऊं तो मन्ने ना जाण दिए। ए ममता, थोड़ी सी कम बोल ले, तेरा धणी सै यो। धणी है। धणी है तो सिर पै धर के नाच लियो धणी ने, बोलण का लखण कोनी इसने। तन्ने लखण कोनी। क्यों कोनी मन्ने? नौकरी लग गया बस, तू किसी ने बोलणे कोनी देंदी। बेरा ना तेरे के घमंड हो रहा है? घमंड नू हो रहा है, यो घर मेरी तनख्वाह ते चाले है। इसी तनख्वाह हमने कौन सी, इस तनख्वाह का आग लगा दे। भूखे मरोगे भूखे। अच्छा, तू ही कमा के खुआ हमने। ये तो है ही। एक लठ में कला करेगी तो चक्कर में हो। अरे रहन दे। चक्कर में तू ना रहिए, अनपढ़ कोनी, समझ में आगी ना बात? फिर तो सारे घर के है ने, 112 पे फोन कर दिया, चक्करी काटते फिरोगे। तू फोन नहीं करते, आज नू देखूंगा इस घर तै बाहर जाके देख, के तो तू ही कोनी के मैं ही कोनी। तू तो सै कोनी कड़िया ते। हाँ, मैं कड़े ते कोनी। और जब तू घर ते लिकड़ तू आज। किमे तो शर्म कर ले, नू देख ले, मैं भी तो खड़ी होंगी, के कहण लागी तू छोरे ने? फिर खड़ी रहो, किसी ने कही है तू अड़ै आके खड़ी हो, भीतर जगह है कोनी पाई तने। आए, डटे के, डटे के। हम दोनों जने में खड़ी देखी जाके। हाँ, कदे घणा बहम ना पालिए, ढूंढ मेरे गैल बसाणा है, कड़े चले माँ की मेर लेके ने। तू तो घर से लिकड़ के दिखा मन्ने आज। फिर जाऊंगी ड्यूटी पे तो। नहीं, या ना मानदी, रहण दे, तू तो मान जा। या के, इसका माँ बाप भी मानेंगे? अरे बाप मेरी तो बात सुन, उड़ा थोबड़ा करके। तेरी माँ माने है, जो मेरे माँ बाप तू बना देगा। तो मेरे माँ बाप माने के कोनी, तेरा केवड़ा के कोनी करते, तेरे लत्ते ताई धोण लाग रही मेरी बाट, तेरे समझ में तो समझ में आगी ना बात, महीना सैलरी आवे है। आज के बाद में हाथ लगा दिया तो माँ मेरी खैर नहीं देखी। हाँ, तो आज के बाद जो उस तनख्वाह पे किसी ने हक जमा लिया ने, तो थारी खैर देख लियो। अरे कौन चाहिए हमने तनख्वाह? तू घर का काम करना है, तू जावे ना ड्यूटी पे, मैं अपना आप कमाई खुआऊंगा। रहण दे, इसा कमा के खुआणिया, ईब लग तो तेरे नू कोनी बेरा, कड़े ते चीनी चाह का भाके चाल रहा है। ठीक सै, तेरे तो घणा पढ़या लिखया हूँ, ठीक सै, वो टाइम की इसी तिसी हो रही नौकरी ना हो रही है ने, बस फिर। ममता, खेती करे है और उस खेती ते पल रहे हाँ सारे, तनख्वाह का ढिंढोरा ना दिखावे इतना। दिखाऊंगी, तेरी नौकरी तो जाऊं तनख्वाह। अरे तनख्वाह नहीं डट जा, तू बता, तेरी नौकरी तो पहले कदे भूखे मरया करते क्या हम? म्हारा क्या कौन था म्हारा? ना, इनका घर तो आया करता, सब किमे पिया था जब। क्यों इतनी जबान लगाण लाग रही है? ड्यूटी पे तो जाऊंगी, ए माँ, जाऊंगी। नू बात कोन बने, बात बनेगी उस तरह बनेगी। और तू 2 मिनट आड़े खड़ी होके बाट देख। अरे चल बेटा। बैठ दे। ओ छोरा। आ, आ, छोड़ दे। मनदीप, मनदीप, उरन, उरन। डट जा ना बाबू, घणे दिन हो गए थे। उरन बेटा, आजा बाहर ने। मैं छड़दम तर रखा न्यू मारया करे हैं के? बस बेटा, बस। लुगाई का गुलाम थोड़ी हूँ, सारे का क्या मानूंगा? अरे गुलाम तो नौकरी के लाके म्हारा सर पे बैठ गई जमा। और झोला ठाई पे चली जा, कौन चाहिए मन्ने? क्यों चली जा? के बात, इसका घर कोनी? के बोलने लाग रहा? तो न्यू बेरा है। आ तो मैं सुनी तो नहीं बात, मैं भी तो रही थी न्यू तो। मन्ने सारा बेरा सै। इसके लत्ते भी मैं दूंगा। बेटा, तेरी भी गलत बात सै। तू नौकरी लागी, इसका मतलब क्या है? तू सारे ने पीट देगी। नौकरी दुनिया लाग रही है। मतलब इस नौकरी ते मेरा घर चल है, तू ना नौकरी लागी तो म्हारा काम कौन डट जा रहा है, मैं भी होऊंगा क्या खातर? तू पहले सै तो कोन बाबू, ना कि मैं पहले कौन कह सकता था? मैं आप कह दूंगा। बेटा, ये बता, तेरे के फायदा है कि नुकसान है? तेरे घर में तकरार हुई और पढ़े लिखे मतलब तो यो है, अगर अपने घर ने साम के रखे, पढ़ी लिखी स्याणी होके ने तू बेवकूफ वाले काम कर रही, नौकरी की दिखाओ मरोड़। मन्ने भी मजबूरी बाठा है, ना तेरा बाठा की जमा राजी कोन था मैं। तने बेरा जिस दिन तू लागी थी, उस दिन सारा कुणबा राजी हो गया था। अक म्हारा बहू लागी, दो पीसे सारा बनेगा। हमने कह रहा, म्हारी करड़ाई बनेगी तू, या नौकरी तेरी सारा घर ना खाएगी। अरे बेटा, बात सुन ले, जब सुथरा ढाल रहा है, तो यो घर रहा तेरा, और ना तो लाडो तेरा गई तू जोड़े हाथ, इस छोरा पे किमे नी किमे तेरा लाग जाएगा, और तू जाएगी मर, छोरा की 20 साल हो जाएगी। बाबू, मैं इतना जान तो मारे करूंगा। राजी खुशी रहो तो बेशक रह जाएगी, ना चले जाएगी। तने पुलिस बुलानी है, तेरा माँ बाप बुलाने, बुला ले, किसी ने बुलाओ। मैं किसे ने कोन बुलांदी, गलती होगी मेरे पे, मैं घर का भी काम करूंगी। और नौकरी के है, नौकरी तो मैं अपने परिवार खातर अरे राजी खुशी बोले, काम तो हम अपना आप कर लेंगे। ना, मैं सवेरे बखत तो उठ के सारे घर का काम करके ड्यूटी पे जाऊंगी और सांझी आके भी सारा काम माँ करे तेरा का, फिर भी तने शर्म कोनी आंदी? तो तेरी माँ पे भी नहीं काम करवाया करती के? डट जाएगा। गलती होगी। बेटा, मेरी बात सुन, काम वाली कोई आंट कोनी। काम तो कर ले, या कर ले, यो कर ले, मैं कर ले, कोई आंट कोनी। फिर रल मिल के होया करे काम, न्यू कोनी होया करे एक तो काम करे और एक तड़ेवा पीटा और खामखां का। ना, न्यू नहीं, तेरा काम सै, हम तो नौकर हाँ तेरे रोटियां के। ठीक है भाभी। अर बेटी, हाड पैर चालै नै, इतना हम भी ठाली ना बैठां। बस न्यू ए चाहवां हाँ, थम भी दाऊ रहो अर नौकरी भी करे, कोई मनाही कोनी, जितना बणै है ना, उतना काम करके चली जाया कर। घर में कोई दूसरा है, माँ बाप ऊकर की सब नू देंगे, अपणे खातर लाग रहे हो करणे। माँ, मेरे पे गलती होगी, माफ कर दो। कोई बात नहीं बेटी, मेरे मन में तो कोई फर्क ना था। कोई नहीं। फिर मैं न्यू सोचूं थी, तू बच्ची समझे। जाना, गलती होगी। गलती मेरे पै आगी, लुगाई पै ठा दिया। पर के हो गया? गलती मैं करण लाग रही थी इतने दिन की। स्याणा, जे आज भी तम हाथ ना ठाओ और ने, तो के बेरा मेरे इब भी अक्कल कोन लागै। ठीक सै। मार दी, भीत कै मार दी। कोई बात नहीं बेटा, ठीक है बेटा, तेरे समझ में आएगी और तू नौकरी भी करेगी और घर का काम भी करेगी।